माता के राज दुलौरिन बेटी छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी के पबरित कोरा म बसे आपके पावन भूधरा धाम ग्राम गोबरा। ये गोबरा के माटी महतारी म कतेक सुघर तीन दिवसीय सुघर तीर्थराज प्रयागराज रूपी सत्संग के दरिया बहावत हे, जेमे कर्म के यमुना अउ भक्ति रूपी गंगा प्रवाहित होथे। अइसन भक्ति रूपी गंगा में सुघर डुबकी लगावत दशरथ जइसे बइठे सियान मन के श्री चरण कमल मा, कौशल्या, सुमित्रा अउ कैकेयी जइसे बइठे मोर मातृ शक्ति मन के श्री चरण कमल मा, सुघर भरत, शत्रुघ्न अउ लक्ष्मण जइसे बइठे मोर नौजवान भाई मन के श्री चरण कमल मा, उर्मिला, मांडवी जइसे बइठे मोर बहिनी मन के श्री चरण कमल मा, दूध अउ पानी के अलग करइया परम ज्ञानी ध्यानी सुघर हंस के समान निर्णायक महोदय जी मन के श्री चरण कमल मा, सुमधुर कंठ के धनी आदरणीय संचालक महोदय जी के श्री चरण कमल मा, हमर आवाज ला दूर दूर तक बगरइया आदरणीय साउंड सर्विस वाले भैया जी के श्री चरण कमल मा, यूट्यूब के माध्यम से प्रचार प्रसार करइया आदरणीय बड़े भैया जी के श्री चरण कमल में, अवइया जवइया व श्री राम कथा मा मन ला लगइया अतेक बड़ भव्य मंच के सजइया जतेक आयोजक समिति के सदस्य हे, सबके श्री चरण कमल मा जय अम्बे महिला मानस परिवार, ग्राम करगा, विकास खंड कुरुद, जिला धमतरी के डहर ले कोटि कोटि बारंबार प्रणाम हे। स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। सिया राम मैं सब जग जानी, करौं प्रणाम जोरी जुगबानी के भाव से आप सबके सादर चरण कमल ला प्रणाम करथों। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। मैं शुरू में बोले रहेंव ना, कभी भी जयकारा लगाबो त दोनों हाथ ला उठा के लगाबो। बोल राजा रामचंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। बोल गजानंद स्वामी की जय। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रखबे तैं हमरो तैं लाज। कोनो तोला गजानन कहे, कोनो कहे गणराज। कोनो तोला गजानन कहे, कोनो कहे गणराज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो रख लेबे हमरो तैं लाज। बोल राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। जयकारा में दम होना चाही दीदी हो, जनसंख्या कम हे पर जयकारा में दम होना चाही। बोलिए राजा रामचंद्र की, जोर से, उमापति महादेव की, सभापति तुलसीदास की, माता पिता गुरु गोविंद की जय। मोर छत्तीसगढ़ के माटी ला बारंबार प्रणाम हे। सुत उठ के पाँव परंव मैं, घेरी बेरी गुणगान हे। मोर छत्तीसगढ़ के माटी ला बारंबार प्रणाम हे। वीर नारायण पंडित सुंदरलाल ये माटी के शान हे। मया पीरा अउ दया धर्म के संस्कार के जिहाँ खान हे। उत्तर मा हे सरगुजा, दक्षिण मा हे बस्तर। उत्तर मा हे सरगुजा, दक्षिण मा हे बस्तर। बड़ निक लागे दाई मोला मोर छत्तीसगढ़। चारों मुड़ा हे पहाड़ी पर्वत, बीच में हे खेत खार। चारों मुड़ा हे पहाड़ी पर्वत, बीच में हे खेत खार। सबके प्यास बुझैया दाई, महानदी के धार, महानदी के धार। कोनो गोंड़ कोनो तेली, कोनो यादव मरार हे। कोनो गोंड़ कोनो तेली, कोनो यादव मरार हे। किसम किसम के बोली भाखा, भाईचारा व्यवहार हे, भाईचारा व्यवहार हे। मोर छत्तीसगढ़ के माटी ला बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। ये गांव के माटी चंदन हे, जेला घेरी बेरी मोर बंदन हे। ये गांव के माटी चंदन हे, जेला घेरी बेरी मोर बंदन हे। आप सबो के श्री चरण कमल मा जय अम्बे महिला मानस परिवार, ग्राम करगा के डहर ले कोटि कोटि शत शत अभिनंदन हे, अभिनंदन हे, अभिनंदन हे। परमपिता परमेश्वर श्री राघवेंद्र सरकार के छइहां मा बइठे आशीष पावत, ध्यान लगावत, अखिल ब्रह्मांड नायक श्री सीताराम जी के अकरुणा के कारण हमर जइसे दीन अकिंचन ला भगवान के कथा कहे के अउ भगवान के कथा ला सुने के अवसर मिले हे दीदी हो। भगवान के कथा कइसन हे? अनंत हे, अपार हे। हरि अनंत हरि कथा अनंता, कही सुनही बहुविधि सब संता। हरि के कथा अपार हे दीदी हो, जेकर हमन कलयुग के प्राणी मन पार नइ लगा पा सकन। यही कलिकाल न साधन दूजा, यज्ञ तप व्रत पूजा। का कलयुग के मनखे यज्ञ कर सकही दीदी हो? यज्ञ कर सकबो? तप कर सकबो? नइ कर सकन। काबर हमन कलयुग के प्राणी हरन। तो बाबा तुलसी कथे कि कलयुग के प्राणी भव से पार कइसे जाही? कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। तो कलयुग के मनखे कइसे भव से पार जाही? राम कथा ला सुन करके अउ राम कथा ला कह करके। बाबा गोसाई तुलसीदास द्वारा रचित श्री रामचरित्र मानस के प्रथम सोपान बालकांड, जेमे बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज के सुंदर लेखनी कथे दीदी हो। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होहि सगुन मंगल सुभद, करहि अप्सरा गान, करहि अप्सरा गान। इही दोहा प्रसंग में चर्चा करे के प्रयास करबो। श्री रामचरित्र मानस के चर्चा ह दीदी हो, चार झन के बीच के चर्चा हे, चार घाट के चर्चा हे। भगवान भोलेनाथ माता पार्वती ला कथा सुनइस, ये ज्ञान के घाट के चर्चा हे। याज्ञवल्क्य जी महाराज भारद्वाज ला कथा सुनइस, ये भक्ति के घाट के चर्चा हे। अउ काकभुशुंडि जी महाराज गरुड़ जी ला कथा सुनइस, ये वैराग्य के घाट के चर्चा हे। अउ बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज संत समाज के कल्याण बर कथा सुनइस, ये शरणागति के घाट के चर्चा हे। तो अइसन चार घाट के चर्चा हे दीदी हो। अउ अइसन सत्संग के मंच कब मिलथे? जब हमर जीवन में चार विशेष कृपा होथे, तब जाकर के अइसन सत्संग के मंच हे तेन मिलथे दीदी हो। पहली होथे ग्रंथ कृपा, दूसरा होथे संत कृपा, तीसरा होथे आप कृपा और चौथा होथे राम कृपा। पहली हे ग्रंथ कृपा। ग्रंथ कृपा कइसे दीदी हो? अगर हमर जीवन में श्री रामचरित्र मानस जइसे ग्रंथ नइ होतिस, शिव महापुराण जइसे ग्रंथ नइ होतिस, महाभारत जइसे ग्रंथ नइ होतिस, त का कोनो जानतेन का दीदी हो? जानतेन कथा ला? नइ जानतेन ना। तो पहली हमर जीवन में कृपा होथे ग्रंथ कृपा, दूसरा होथे संत कृपा। संत हृदय नवनीत समाना। संत के हृदय कइसन होथे? मक्खन के समान कोमल। जइसे पारस मणि के संपर्क में आते ही लोहा घलो सोना बन जथे वो, वइसने संत के समागम में आए से घलो हमर जीवन के कल्याण होथे। तो आप मन के गांव के संत मन विचार करिन कइसन कि हमर गांव में सुघर त्रिदिवसीय मानस गंगा ला बोहाबो और मिलजुल करके डुबकी लगाबो। बिन सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग, होई न दृढ़ अनुराग। तो दूसरा हे संत कृपा, तीसरा हे आप कृपा। आप कृपा कइसे दीदी हो? आप मन अपन कमाए हुए पूंजी के धन ला इकट्ठा करे हो, धन तो दे हो, साथ में तन अउ मन ला लगा हो, तेकर सेती तीसरा हे आप कृपा। और चौथा हे राम कृपा। जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब कोई। तो आज राम जी के विशिष्ट कृपा होइस, तब जा करके अइसन सत्संग के मंच हा सजिस दीदी हो। तो पावन कथा बालकांड, जेमे बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज के सुंदर लेखनी कथे, लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होई सुगन मंगल शुभ, करई अप्सरा गान, करई अप्सरा गान। ये चर्चा हे दीदी हो। आज भगवान भोलेनाथ जी महाराज के विवाह के कथा हरे। तो भगवान भोले बाबा के शादी में कोन कोन जाहू हो? कोन कोन भगवान भोलेनाथ जी महाराज के बारात में जवैया हव? कोनो नहीं जावो? एकदम कलेचुप सुकुरदुम बैठे हो भाई। बिल्कुल आयोजक समिति भैया चेता दे, तैसे लगथे एकदम मौन रहना है। ये कथा हा भगवान भोले बाबा के शादी के कथा हरे। त कोन कोन शादी में अभी सम्मिलित होहू कथा हो? कोन कोन? हाथ ला तो ऊपर करव, एकदम लजाथव का दीदी हो? धीरे धीरे टंगा टंगा, तभे कौहा टंगात तैसे लागथे। हमन तो आए छन, अउ तुमन हा, आप मन हा दीदी हो, आपो मन ना, तो बिल्कुल भगवान भोले बाबा के विवाह में सम्मिलित होना है और शादी ला धूमधाम से मनाना है। तो आज भगवान भोलेनाथ जी महाराज के विवाह के प्रसंग हरे। श्री रामचरित्र मानस में चार ठन विवाह होए दीदी हो, जेमे दू विवाह सफल होइस अउ दू विवाह विफल होइस। भगवान भोलेनाथ और माता पार्वती, भगवान भोले बाबा हरे विश्वास और माता पार्वती है श्रद्धा। तो श्रद्धा और विश्वास के मिलन होइसे। एक विवाह भगवान श्री रामचंद्र जी महाराज सुख और माता सीता शांति है, ये दूसरा विवाह सफल होइस। अउ एक विवाह नारद जी महाराज, नारद जी महाराज काकर से विवाह करना चाहत रहिस दीदी हो? विश्व मोहिनी से। आज नारद जी महाराज वैरागी हरे और माता विश्व मोहिनी का हरे? माया हरे। तो वैरागी हा माया, वैरागवान से कभी माया के मिलन नहीं हो सके दीदी हो। और एक विवाह शूर्पणखा हा का कहिस, तो सम पुरुष न मो सम नारी। भगवान भोले श्री रामचंद्र जी महाराज ला पाना चाहत रहिसे, भगवान श्री रामचंद्र जी महाराज से विवाह करना चाहत रहिसे। शूर्पणखा कामना के प्रतीक हे दीदी हो, वासना के प्रतीक हे, वासना और भगवान राम जी महाराज हरे ज्ञान। तो ज्ञान और वासना के कभी मिलन नहीं हो सके। तो दो विवाह सफल होइसे और दो विवाह विफल होइसे। तो आज सब देवता मन हा भगवान भोलेनाथ जी महाराज ला सुघर सजावत हे। काबर? माता पार्वती से विवाह करे बर। अब भोले बाबा के विवाह काबर होथे, थोकुन आगे जाए के प्रयास करबो दीदी हो। माता सती हे तेन, भगवान भोलेनाथ जी महाराज विश्वास और माता सती हे तेन शंका। पहली पत्नी रथे माता सती हा, जेन शंका हरे, और भगवान भोले बाबा हा विश्वास हरे। जब एक बार भगवान भोलेनाथ और माता सती हे तेन, एक बार त्रेता युग माही शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जगजननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वरी जाने, पूजे ऋषि अखिलेश्वरी जाने। एक बार भगवान श्री रामचंद्र जी महाराज के कथा सुने ल जाथे दीदी हो, लेकिन माता सती हे तेन आज साक्षात विश्वास के पत्नी होकर के भी विश्वास के बात में विश्वास नहीं करे। बार बार समझाथे भोले बाबा हा, सती, ये उही परमात्मा ए वो, जेकर हम कथा सुने ला हन। जग कारण तारन भवभंजन बरने भार, की तुम भुवनपति लीन्ह मनुज अवतार, लीन्ह मनुज अवतार, लीन्ह मनुज अवतार। बार बार समझाथे दीदी हो कि ये उही परमात्मा ए, परमपिता परमेश्वर ए, जेकर हम कथा सुन के आथन, तेकर साक्षात दर्शन होगे। जैसे भोले बाबा और माता सती कथा सुन के आत रथे दीदी हो, उही समय भगवान श्री रामचंद्र जी महाराज, भाई लक्ष्मण जी महाराज हे तेन माँ वैदेही सीता के खोज करत करत आवत रथे। तापस वेश विशेष उदासी, 14 वर्ष राम वनवासी, 14 वर्ष राम वनवासी। तो भोले बाबा समझाथे कि ये परमात्मा हा उही परमात्मा हे जेकर हम कथा सुने के आथन। लेकिन माता सती कथे, उही समय भगवान हा अपन पत्नी ला खोजत हे। कोन ला? माता सीता ला। हे खग, हे मधुकर सैनी, तू देखी सीता मृगनैनी, तू देखी सीता मृगनैनी। आज पशु पक्षी ला पूछत हे, का ते मोर नारी ला देखे हस, माता सीता ला देखे हस? अइसन विलाप ला सुन करके माता सती कथे, नारी के खोजइया, बन बन फिरइया, का भगवान हो सकथे? अगर ये भगवान होतिस, त का नारी ला खोजना पड़तिस? ये भगवान हो ही नहीं सके। त बार बार समझइस दीदी हो, नी मानिस। तो भोले बाबा कथे, अगर तोर मोर बात में संदेह हे सती, तो स्वयं जा अउ परीक्षा लेकर के आ। अउ माता सती हे तेन परीक्षा ले बर चल देथे दीदी हो। पुनि पुनि हृदय विचार करी, धर सीता का रूप। बार बार विचार करे हो, परीक्षा लों तो कइसे लों, परीक्षा लों तो कइसे लों। तो माता सती ला ये विचार आथे, खोजत कोन ला हे? माता सीता ला खोजत हे, अपन पत्नी ला खोजत हे। तो क्यों ना एकर नारी के वेश बनाया जाए, पत्नी के वेश बनाया जाए। अउ माता सती हे तेन माँ सीता के वेश ला बनाथे दीदी हो। एकर कारण भगवान भोलेनाथ जी महाराज हे तेन माता सती के, आज माता सती के त्याग कर देथे। काबर? तेह आज मोर भगवान के परीक्षा लेस, आज भगवान के कथा में संशय करेस, अउ भोले बाबा हे तेन माता सती के त्याग कर देथे। का के कारण? आज भगवान के महिमा में संशय करथे, भगवान के कथा में संशय करथे। अउ कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करस तासु फल चाखा। आज माता सती ला अपन कर्म के कारण आज अपन पति से त्याग होना पड़थे अउ अपन देह के त्याग करना पड़थे दीदी हो। अउ उही माता सती आज माता पार्वती के रूप में जन्म धरे हे। कहाँ? राजा हिमांचल के यहाँ। अउ राजा हिमांचल कोन हरे दीदी हो? राजा हिमांचल वेद के प्रतीक हरे। अउ माता मैना, मैं मतलब नहीं, जेकर जीवन में अभिमान ही ना हो, वो हरे मैना रानी। आज हिमांचल अउ मैना रानी के यहाँ कोन जन्म धरे हे? श्रद्धा हा। कभी शंका अउ विश्वास के मिलन नहीं होय दीदी हो। आज श्रद्धा अउ विश्वास के मिलन होथे। भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के मिलन होथे। आज देखथे माता सती के जब देह के त्याग हो गे हे, त सब देवता मन ह देखथे कि तारक नाम के राक्षस हे तेन पापाचार अत्याचार बढ़ा दे हे। आज तीनों लोक ह त्राहिमाम त्राहिमाम करे लग गे, तो सब देवता विनती विनय करिस कि ये तारक सुर नाम के जे राक्षस हे, तेकर अंत कइसे होही? काबर ओला वरदान मिले रथे दीदी हो कि कइसे कि भोले बाबा के जेन पुत्र होही, ओकरे हाथ से ओकर वध होही। तो आज भोले बाबा सन्यासी बन गे रिहिस, जइसे माता सती के त्याग होइस, देह के त्याग, भोले बाबा हे तेन सन्यासी बन जाए रथे। तो सब देवता मन आज भोले बाबा के तपस्या ला भंग करे बर कामदेव जी महाराज ला भेजथे अउ कामदेव जी महाराज हे तेन आज काम के बाण के प्रहार करके आज भोले बाबा के ध्यान ला तोड़थे दीदी हो, कि ताकि संसार के कल्याण होही। अउ भोले बाबा ह जइसे ध्यान ला तोड़िस, पूछे लगथे कि तुमन आखिर मोला जगाए काबर हो? काबर सुर नर मुनि सबके यही सारत लागे करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यह रीति। आज स्वार्थ के लिए सब देवता मन भगवान भोलेनाथ जी महाराज ला मनाथे दीदी हो। अउ भोले बाबा मान घलो जथे अउ कथे, माने बर तो मैं मान गेंव, लेकिन लड़की कोन हे? काबर जइसे लड़का के विवाह करथव दीदी हो, लड़का के विवाह के तैयारी होथे, त लड़की देखे जाए लागथे नहीं हो? लागथे त नहीं लागे? लागथे ना। त भोले बाबा पूछथे, लड़की कोन हे? त कथे, माता पार्वती। त भोले बाबा घलो कथे, जभे ओकर परीक्षा लेबे, तभे मेंहा ओला सही मायने में वो सही लड़की होना चाहिए। कोनो लड़का बर हमन लड़की देखथन त लड़की के आचरण व्यवहार ला देखथन ते नहीं देखन दीदी हो? देखथन ना। जभे लगथे हमला सर्वगुण संपन्न, तभे वो विवाह ला करथन। तो आज भोले बाबा कथे, ओकर परीक्षा लो। काबर? पूर्व जन्म में माता सती काकर परीक्षा ले रहिस? वो भगवान राम के परीक्षा ले रहिस हे। अउ भगवान भोलेनाथ जी महाराज के इष्ट कोन हरे? प्रभु राम जी महाराज। अउ प्रभु राम जी महाराज के इष्ट कोन हरे? भोले बाबा। तो आज भोले बाबा घलो कथे, जभे ओकर परीक्षा लूहूं, तभे मैं ओकर से विवाह करहूं। तो सप्त ऋषि मन हा आज माता पार्वती के परीक्षा लेथे और माता पार्वती हा घलो मान जथे दीदी हो। तो आज भगवान भोलेनाथ जी महाराज के विवाह के तैयारी करे लगे। तो आइए आगे के श्री राम चर्चा एक भजन के बाद। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। मोला अइसे लगत हे कि महतारीच मन ह जय बोलाए के ठेका ले हे, भैया मन ह नइ बोलावन का जय? बोलाबो? चलो। बोल राजा रामचंद्र की जय हो। आशा तृष्णा हमर मर की जय। बोलिए राजा रामचंद्र की। जयकारा थोकन जोर से दीदी हो। बोलिए राजा रामचंद्र की। राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे। यहाँ दे, यहाँ दे कथों का, वो सुनाबे नहीं करे। राधे राधे। चांद न चमके तो रात न होती, अजी, चांद न चमके तो रात न होती, पानी न बरसे तो बरसात न होती। सच कहती हूँ भाई बहन, सच कहती हूँ भाई बहन, आपके पावन भूधरा धाम में ऐसी भव्य मानस मंच न सजती तो आपकी और हमारी मुलाकात न होती, आपकी और हमारी मुलाकात न होती। मानस प्रेमी श्रोता समाज, तो चलिए कथा प्रसंग की ओर। आज माता सती और भगवान भोले बाबा के मिलन काबर नहीं होइस दीदी? काबर कि पति अउ पत्नी गाड़ी के दो पहिया हरे वो। पति अउ पत्नी गाड़ी के का हरे? दो पहिया। अगर एक पहिया पंचर हो जाही, त गाड़ी ह गोबरा ले बाहर तक जाही दीदी हो? जा सकथे? नहीं जा सके। काबर? पति अउ पत्नी गाड़ी के दो पहिया हरे। जभे दोनों पहिया सही रही, तभे गृहस्थ जीवन के गाड़ी हे ते मंजिल तक जाही। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। तो पति अउ पत्नी में सुमत के होना जरूरी हे, अउ जहाँ सुमति हे तहाँ सुख अउ संपत्ति हे, अउ जहाँ सुमति तहाँ दुख अउ तकलीफ हे। तो आज भगवान भोले बाबा जी महाराज ला मनावत हे। कोन हा दीदी हो? सब देवता मन हा। अब भोले बाबा घलो मान गे विवाह बर। अब विवाह बर मान गे, त विवाह में का का लागथे दीदी हो? चुरमाटी जान नहीं लागे वो? लागथे त नहीं लागे? तब भोले बाबा के अब सब गण मन हा, अब सब देवता मन हा सुग्घर चुरमाटी जाय लगत हे। सबो झन ला जाना हे ना, बिल्कुल। कोन कोन ढेड़हिन बनहू अउ कोन कोन सुवासिन अउ कदे दीदी पर्रा बोहू तेल बिल्कुल आपे मन देख लव। हे तोला माटी कोड़े ला, तोला माटी सब ला ताली बजाओ। आवे में धीरे धीरे, धीरे धीरे अपन कोलगी ला धीरे धीरे, धीरे धीरे अपन कोलगी ला धीरे धीरे। हे तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नहीं आवे में धीरे धीरे, धीरे धीरे अपन कोलगी ला धीरे धीरे, धीरे धीरे अपन कोलगी ला धीरे धीरे। अब ये प्रकार से भोले बाबा जी महाराज के चुरमाटी घलो चल दिस दीदी हो। अब चुरमाटी होगे, तब का लागही वो? चुरमाटी लाथे त का करथे? सुकुड़दुम होके देखथव, ढेड़हिन नइ रहे दीदी हो, एको झन हो। तेल हरदी चघाए लागथे नहीं दाई? तब भोले बाबा जी महाराज के तेल हरदी के तैयारी करत हे। काबर? अब भोले बाबा के संगवारी कोन हरे वो? भूत परेत मन ह। भूत परेत मन हे तेन। अब हरदी लगाना हे त काला लगाना हे? अब हमन दूल्हा राजा ल हरदी लगाथन त अइसने हरदी नहीं, शमशान घाट के विभूति के हरदी। आज भोले बाबा जी महाराज ला शमशान घाट के राख के, काबर वो शमशान घाट के राख घलो कथे दीदी हो, जब ये तन के हमन अभिमान करथन ना, का कथन, मोर करा बंगला हे गा, मोर करा कार हे, मोर करा अतना परिवार हे, लेकिन का जब ये काया ह छूट जथे, त का परिवार साथ देथे दाई हो? नहीं दे। तीन चीज कभी साथ नहीं जाए, काया, माया और छाया। काया का हरे? ये तन। ये तन के राहत ले अब्बड़ अभिमान करथन, ये घर मोर, परिवार मोर, बंगला मोर, कार मोर, पर तोर का हरे? क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व के शरीर हे, अब ये पांच तत्व में मिल जथे। ये काया के राहत ले हमन अभिमान करथन, लेकिन जइसे बुढ़ापा आथे ना, त ये काया ह घलो एक ठन कुर्सी म समान के भांति रथे। ओ समय केहे ल लागथे, "दे दे गा बेटा, एक गिलास पानी ला।" चुपचाप बइठे रह न वो, टिरिर टिरिर करत रथस, तहूँ चुपचाप रथस। उही समय ये काया घलो साथ नइ दे। दूसरा होथे छाया। छाया मतलब परछाई। ये परछाई घलो कब साथ देथे दाई? ये अंजोर में हन ना, ये संसार के अंजोर में हन, ये लाइट मन जलत हे, तब तक के हमर परछाई दिखही। अउ जइसे अंधकार में चल देबो ना, ये परछाई घलो साथ नइ दे। अउ तीसरा होथे माया। माया मतलब पइसा, पइसा बटोरथन, धन, धन, धन। जब तक निधन ना हो जाए, तब तक जीव धन धन करते रथे। भगवान कथे, मोर से मांगे के जरूरत नहीं है, करना का है? होती आरती बजते संग पूजा में सब खोए हैं, होती आरती बजते संग पूजा में सब खोए हैं। मंदिर के बाहर तो देखो, भूखे बच्चे सोए हैं। एक निवाला इन्हें खिला दो, प्रसाद मुझे चढ़ जाएगा। मेरे दर पे मांगने वाले, बिन मांगे सब मिल जाएगा, बिन मांगे सब मिल जाएगा। ये काया के रहत ले धन धन करथन, लेकिन ये काया घलो चार कांधा म जाथे दीदी हो, चार कांधा म जाथे, अपन पैर में घलो चल करके नी जाए। उही समय कथे, राम नाम सत्य है, सबका यही गत्य है, राम नाम सत्य है, सबका यही गत्य है। का ये काया ह घलो साथ देथे दीदी हो? नइ दे। त उही शमशान घाट के जेन राख हे, त उहू मुर्दा कथे, ए मुसाफिर, ये माया के नगरी आय, तैं ये मोह माया के नगरी ला मोर कथस, पर काहीं तोर नी होय। इही काया ह जेन मोर छूटे हे, जेन ठाट ह, उही काया में, उही माटी में तहूँ ला मिल जाना हे। त उही राख ला आज भोले बाबा जी महाराज के तेल हरदी चढ़ाए लगे। अउ सुग्घर तेल हरदी चढ़ा करके आज भगवान भोलेनाथ जी महाराज ला समरावत हे दीदी हो। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। सात तेल चढ़ गे, सात तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म नोनी तोर बदन कोमला। मड़वा म नोनी तोर बदन कोमला। ए प्रकार से भोले बाबा जी महाराज के तेल हरदी घलो चढ़ गे। अब तेल हरदी चढ़ गे अउ शादी होथे, त दूल्हा राजा ला तेल हरदी चढ़ाथन। चढ़ाए के बाद सजाथन ते नी सजान दीदी हो? सजाथन ना। अउ दूल्हा राजा मन के ओतके बेर डिमांड शुरू होथे। कइसे? जे लइका हा एको दिन मांग नी करे रहिथे, ओतके बेर मांग करथे, ओतके बेर रट में बइठ जाथे। जब्भे मोर बर कार आही, तब्भे मैं बरात जाहूं। ओतका समय माँ बाप ला सोचना पड़ जाथे। काबर? ले न बेटा, अब विवाह के तैयारी हो गे हे जी, अब ते कार ला मंगात हस, तब फेर कहाँ से व्यवस्था करबो? नहीं, मोर बर इनोवा कार आही, तब्भे मैं जाहूं। अब दूल्हा राजा तैयार होवत हे, त ओकर बर कार घलो लागथे। लेकिन भोले बाबा जी महाराज ह सुग्घर आज तैयार होवत हे, तो बाबा जी के कान में सुग्घर बिच्छू के कुंडल ला सजाथे दीदी हो। आज भोले बाबा जी महाराज ला सम्हराए लग गे, कान में बिच्छू के कुंडल, बाजूबंद मन में सुग्घर सर्प के बाजूबंद। जइसे दूल्हा राजा ला हमार शेरवानी में सजाथे दीदी हो, एक से एक सजावट। आज के जमाना में कइसन सजावट हे, कलयुग में सुग्घर सुग्घर वेशभूषा में सजाथे, लेकिन भोले बाबा जी महाराज ला आज बिच्छी के कुंडल कान में पहिने हे, सुग्घर गला में सर्प के माला पहिने हे। अउ सर्प का हरे दीदी हो? काल के प्रतीक। आज भोले बाबा जी महाराज ह हमला शिक्षा देथे कि काल ही जीवन के सत्य हे। हमन कथन कि ये जीवन हा 4 दिन के दीदी हो, सही बात हे ना? पानी के फोटका के ये काया हरे, जइसे पानी में फोटका रथे ना, वो फोटका कतका बेर फूटही तेकर ठिकाना नी रहय, अइसने हमरो काया हरे। काबर अभी अभी देखे हो दीदी हो कि एक झन दूल्हा राजा बरात गे रथे, अउ बरात में गे हे, ओकर परघौनी घलो नी होय, वो घोड़ा में बइठे बइठे ओकर जीव छूट जथे। कोनो ह नाचत कूदत हे, नाचते कूदते प्राण चल देथे, बइठे बइठे प्राण चल देथे। का ठिकाना? अभी हमू मन एकर बइठ के कथा कहत हन, पता चलिस 5 मिनट में हमरे प्राण चल गे। का ये काया के ठिकाना हे दीदी हो? नइ हे। तो सर्प हरे काल के प्रतीक। काल घलो तीन प्रकार के होथे दीदी हो। कइसे? एक काल समय ल कथन, कथन नहीं वो? वर्तमान काल, भूतकाल, भविष्य काल। अउ एक काल काला कथन? मौत ला कथन ते नी कहन, मरथे तेला कथन ना काल। अउ एक ठन काल अउ कथन वो, सुरता करके बताओ काला कथन, तोर काल आगे कहिके, काला कथन वो? सबे झन, पहिली कोनो ते कहि देतेस नहीं, तोर काल आगे कहिके, त तोर बबा गिया जातिस, मोर मरना ल खोजत हस। लेकिन अब फोन के घलो काल कथन। तो ये प्रकार से आज भोले बाबा जी महाराज ला सुघर सजा दिस अउ सजा संवरा करके आज भोले बाबा जी महाराज के बरतिया चल दिस। अउ बरतिया जा करके आज माता पार्वती से सुघर विवाह होथे दीदी हो। आज श्रद्धा अउ विश्वास के मिलन होइस। तो जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। तो श्रद्धा अउ विश्वास के ही मिलन होथे। आज सुघर भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के मिलन होइसे। यही कह करके मैं अपन वाणी ला विराम देथंव। पीला बत्ती के संकेत, एक भजन के बाद आप मन से सादर विदाई। बोलिए राजा रामचंद्र की जय। अब माता पार्वती जी के कथा निकले हे, त भवानी माता के गीत ह नइ हो सके, भजन नइ हो सके, अइसे कइसे हो सकथे? त माता रानी के भजन करे बर का करबो? भोले बाबा ल मनाहन त आदि शक्ति ल घलो मनाए नइ लागही दीदी हो। तो सब झन ला माता रानी के जसगीत में बिल्कुल ताली के साथ भजन के आनंद लेना है। बोलिए दुर्गा मैया की जय। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे हो मैया अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। बोलिए दुर्गा मैया। चले आबे महामाई अंगना मा मोर। बोल राजा रामचंद्र की जय।